आज इस घर में प्रवेश, परमेश्वर के इस घर में आज निमंत्रण हुए। जैसन कफरनहूम में जब परमेश्वर प्रवेश कर रहे हैं और उस समय में एक सतपति प्रभु यीशु ख्रीष्ट के पास में आए के कहलाई सतपति ठो कि प्रभु, मोर नौकर घर में पड़ा हुआ है बोल के बोलेला। Hallelujah, hallelujah, hallelujah. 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 प्रभु यीशु ख्रीष्ट क्यों कहला कि प्रभु, मोर नौकर घर में पड़ाला है, वो बीमार में पड़ाला है। प्रभु यीशु चाले के लेकिन नहीं पड़ल, लेकिन परमेश्वर उखे कहला कि मोय जाए के तोर नौकर के चंगा कर देबो। Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. लेकिन वचन के ओर में जब और परमेश्वर उखे ओसन बोले कि मोय तोने के घर में जाए के तोर नौकर के मोय का चंगा कर देबो, उस समय में वो सतपति तू बोलेला, प्रभु यीशु ने, सतपति ने उत्तर दिया, प्रभु, मोय ऐसन मोय योग्य नहीं खो बोल के बोलेला कि तोय मोर घर में जाबे बोल के। तो यह समय में यह जगह से तो एक छात कह दे और मोर नौकर चंगा हो जाए। Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. और उटा एक ठो चीज लगे जे हमनी के बीच में और मा जाने के लेकिन परल जे हमनी जखन बचन सुनेला, उस समय में मन के जीवन में नींद आवेला, थकवासी आवेला और मन इदगे उदगे और मन भटक जावला। लेकिन उटा से हमनी के जीवन में एक एक ठो शैतानी ताकत आवेला हमनी के, जो कि नींद आनेला और आज भी हमनी के बीच में भी चोर चोरो हमनी के बीच में आज उपस्थित हुआ है। Hallelujah. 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 और प्रभु यीशु ख्रीष्ट उकर उस सतपति के आवाज के सुन के, उकर बात के सुन के, उकर पीछे पीछे चलने वाले व्यक्ति के कहला कि मोय ऐसन विश्वासी मोय इसराइल में भी नहीं देखो बोल के मान के बोलेला। Hallelujah. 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 और आज भी रौर मन उस सतपति के जैसन विश्वास करा कि मोय आज प्रार्थना करबो और मोर प्रार्थना आज परमेश्वर सुने, क्योंकि परमेश्वर के वचन में बोलेला कि तो यदि प्रार्थना करबे होले से तोर प्रार्थना के मोय सुनो बोल के परमेश्वर के वचन कहेला। Praise the Lord. Praise the Lord. Hallelujah. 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 और वह ले और मन आज विश्वास करबा उस सतपति के जैसन कि वो प्रभु यीशु तो यह जगह से तो बोल दे, तो एकटा तो साथ कह दे जे मोर मोर नौकर चंगा हो जाए बोल के। और वो उखे बोले कि तोर विश्वास ने तो यदि तो विश्वास करत हिस तो जा अपन घर में, तोर नौकर चंगा हो चुकी बोल के। हालेलुया। हालेलुया। और वह रकम वो जायला और उस समय में उकर नौकर के वो चंगाई देखे के लेकिन पहला। Hallelujah. Hallelujah. Praise the Lord. Praise the और Lord. वह रकम राउर मन भी आज प्रार्थना करबा, उस सतपति के रकम राउर मन भी विश्वास करा जे प्रभु यीशु, मोखे तो एक ही बार तो इस पास कर ले, एक ही बार तो मोखे तो छुई ले कि आज से मोर ई बीमार, ई समस्या, ई गांठू दरात ने, ई गोड़ दरात, ई माथा दरात, ई पेट दरात, सारे समस्या आज तो एक ही तो साफ कह दे प्रभु और मोर बीमार आज दूर हो बोल के। Hallelujah. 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 यदि हमनी मन दारू के यदि हमनी मन छोड़े के लेकिन नहीं प्रभु होले से हमनी के बीमार नहीं जाए। परमेश्वर के वचन बोलेला कुरिन्थियों के 3 अध्याय वचन संख्या 1 से 16 तक ले पढ़ले से हमनी मन के पता चलेला कि परमेश्वर के वचन में कहला, क्या तुम नहीं जानते कि तुम ईश्वर का मंदिर है और ईश्वर का आत्मा आप में निवास करता है? हालेलुया। हालेलुया। कि तो नहीं जानिस नहीं कि तोर शरीर, तोर बॉडी ईश्वर के मंदिर लगे और ईश्वर के आत्मा तोर में निवास करे बोल के। और साँच मुच में आज जिस जगह में कोई उपस्थित परमेश्वर के आत्मा रौर मन के बीच में उपस्थित करेला। यदि हांडी खाबो होले से का परमेश्वर के आत्मा हमनी के बीच में उपस्थित हुई? हमनी के बीच में उपस्थित हुई? नहीं। कौन उस समय? शैतान। शैतान। परमेश्वर चाहल कि तो दारू पीबे और कच्चा लागबे बोल के? नहीं। नहीं चाहला नहीं। तो वह ले और मन पर आज ही जाने के लिए इन परला और वचन में कहला, यदि कोई ईश्वर का मंदिर नाश करेगा तो ईश्वर उसे नाश करेगा, क्योंकि ईश्वर का मंदिर पवित्र है और वह मंदिर आप लोग है। Hallelujah. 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 और ईश्वर के आत्मा तोड़नी के ऊपर में निवास करेला। और यदि कोई ने हमनी मान यदि ईश्वर के मंदिर के यदि जानबूझ के नाश करबोई बोले से ईश्वर भी के नाश कर दम बोल के बोलेला, क्योंकि ईश्वर के मंदिर पवित्र है और वह मंदिर आप लोग है बोल के बोलेला। यदि और मन के यदि विश्वास नहीं लगा थे बोले, इसी समय में तो मन नोट कर लवा। कुरिन्थियों के 3 अध्याय वचन संख्या 1 से 16 तक ले पढ़ेला बोले से हमनी मन जाने के लेकिन पहला आज फादर सिस्टर मन 5 वर्ष मन भी ये वचन के जाने ना, सुने ना, फिर भी उमन जानबूझ के भी उमन आज नाय बुझाए ना। Hallelujah. Hallelujah. Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. और आज परमेश्वर के वचन में वो हेला कहेला कि वो सपाती के जैसन रोर मन भी विश्वासी बना। और आज यदि हम मन इस सब ई पाप में, यदि इस पाप के रास्ता में यदि हम मन गिराल रहबो, डूबल रहबो बोले से परमेश्वर के महिमा नहीं हुए, क्योंकि परमेश्वर के वचन में कहेला कि तुमने मन जाए के संसार के कोने कोने में जाए के मोर वाणी के, मोर वचन के सुनावा बोल के बोलेला। और आज यदि हम मन नासा दूर में यदि हम मन डूबल रहबो तो का परमेश्वर के वचन अपने आप से फैले? वह रकम आज भी आज से ही परमेश्वर से आज रिश्ता जोड़ाबो और परमेश्वर से आज से संबंध रखबो और आज से बाइबल पढ़बो। कितना को ऐसे बाइबल पढ़बा? हाथ उठाबो जल्दी से। कितना को ऐसे बाइबल पढ़बा? पढ़े के नहीं जनेला उमन के कोई बात नहीं है। डेली सांझे सुबह में पढ़े के होई। यदि सुबह में नहीं पढ़बो तो सांझ में पढ़बो, पढ़बो। हाथ उठा थे। जोश लेकिन, उठावा। लेकिन पवित्र आत्मा सीधा। हमनी के बीच में उपास दे। यदि नहीं पढ़बो तो उठा भी एकटा का धराई, का धराई, पाप हो जाए। और वह ले यदि रौर मन हाथ उठा नीचे कर दो। हाथ उठा तो जरूर हमनी के बाइबल पढ़े का है। यदि बाइबल नहीं पढ़बो बोले से जैसन कहलन ने कि प्रार्थना करे के समय में हमनी मन के पवित्र आत्मा हमनी मन के बीच में ने हमनी मन तो बहुत सारा वचन सुनेला, लेकिन हमनी के दिमाग में हमनी के याद का लेना रहे और बताए के लेकिन पर हमनी के बीच में ने हमनी के बीच में पवित्र आत्मा नहीं रहेला और वो एले हमनी के जितना भी वचन सुनेला, लेकिन हमनी के जीवन में याद नहीं रहेला। और वहले पवित्र आत्मा के हमने के वहले पहले हमने मन पवित्र आत्मा के बुलाए रही जे पवित्र आत्मा हमने के जीवन में आओ बोल के। और वहले वो पवित्र आत्मा जो हमने के बीच में रही और इस समय में जितना भी वचन सुनबो हमने के जीवन में याद रहेला। Hallelujah. Hallelujah. Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. और ओकर बाद में वचन के ओर में जबोई और वहले रोरमन ऐसे वचन रोरमन पढ़बा, नहीं तो मुखे भी रोरमन शायद और कुछ दिन के बाद में यदि आले से रोरमन ओहे रकम चोचरो पास्टर बोल के बोल देवा। और वहले रोरमन ऐसे बाइबल पढ़े के लेकिन नहीं भुलावा। और ओकर बाद में प्रभु यीशु ख्रीस्त अपन वचन में बोलेला और जे हरि के यीशु ख्रीस्त के वचन के कहल अनुसार से कि जे मन नहीं चलेना और उमन के आज परमेश्वर के वचन में बोलल कि उमन एक नराक के झोंक, मतलब नरक के गढ़ा में उमन के फेंक दिया जाए बोल के परमेश्वर के वचन में बोलेला। हालेलुया। हालेलुया। और आज भी उन्हें वचन सुनाते और सुनवाते और आज से यदि वही बाइबल वचन के अनुसार से यदि मन नहीं चलबे होले से हमने के भी वो नरक में झोंक दिया जाए, फेंक दिया जाए बोल के परमेश्वर के वचन में बोलेला। और वह ले उस सब से बचे के लेकिन हमने मन के हमेशा प्रार्थना में लगल रह गए हैं। और उस समय में प्रभु यीशु ख्रीस्त संध्या होने पर ने जखन कि साँझ हो गया, उस समय में पितरोस के ने ओकर शिष्य, ओकर चला पितरोस के साइज बुखार में पड़ा हुआ रहे, लेकिन प्रभु यीशु ख्रीस्त ओकर हाथ के धर के स्पर्श कर लाए और ओकर बीमार भी, ओकर रोग भी चंगे हो गए। और उसी तरह से आज भी प्रार्थना करबो कि वही प्रभु यीशु ख्रीस्त के अपने मन बुलाबो कि प्रभु यीशु तो जिसन तो वो पितरोस के तो साहस के तो स्पर्श कर रहिस तो छुई रहिस और ओकर बीमार, ओकर बुखार चंगा हो गए, तो आज भी प्रभु यीशु हमनी के बीच में तो आओ और इस समय में हमनी के तो स्पर्श कर और हमनी मन भी उस बीमार से चंगा हो जाबे बोल के विश्वास करबो। Hallelujah. Hallelujah. Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. Hallelujah. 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 और वह रकम और उस संध्या होने पर में इतना अद्भुत लगल, मतलब शैतानी ताकत मन के जीवन में प्रवेश कर रहे, लंगड़े मन के, रोगी मन के परमेश्वर के पास में अनलेन और सारे रोगी मन के प्रभु यीशु ख्रीस्त मन के स्पर्श कर ले और सांप के सांप रोगी चंगे होई के अपना घर में जाए के लेकिन परलेन। हालेलुया। हालेलुया। और सारे बीमारी मन के परमेश्वर के हाथों में मन समर्पित कर दिलन और सब कोई मन चंगे हो गलन और सब बोझ के परमेश्वर के पास मन चढ़ाई दिलन। और वह ले। आज भी उमन के शिष्य प्रभु यीशु क्रिस्त के शिष्य हो के नाते आज भी अपन सारे समस्या के, सारी विपत्ति के परमेश्वर के हाथ में यदि समर्पित करबो, चढ़ाबो होले हमनी मन के जीवन में आज चंगाई के महसूस होई, आज हमनी मन चंगाई पाबोई। यदि हमनी के जीवन में यदि बीमार है, प्रभु यीशु क्रिस्त के यदि नाय कहबोई जे प्रभु यीशु मोर जीवन में बीमार है, ई समस्या है ने। आज यदि हमनी मन डॉक्टर के पास में जबोई, बुखार यदि तोर जीवन में है और तो यदि ने तोर जीवन में यदि बुखार के मतलब बुखार बीमार है और तो यदि बेलेग यदि तो दवाई खाबे होले से बुखार चंगा होई तो इस पोस्ट से कहबे कि डॉक्टर मुखे बुखार है, मुखे तो दवाई दे, वो दवाई दुबी और हमने मन खाई के चंगा हो जल होल कि नहीं। तो वह रकम परमेश्वर के जब भी परमेश्वर के पास में जब भी आई तो हमने मन के अपन मुंह की खोल के कहे के जे परमेश्वर मुखे ई बीमार के मुखे तो चंगा कर बोल के। लेकिन परमेश्वर के वचन में बोलेला कि तोर मांगे के पहले मोर पिता पहले ही चैनल बोल के। Hallelujah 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 hallelujah. और वह है और मन हमेशा विश्वास करवा परमेश्वर जनेला, फिर भी परमेश्वर के पास में हमने के मुंह की खोलते हुए हमने मन के बोले का है। Praise the lord. Praise the lord. गरम लगा थे, थकवा से लगा थे, नींद लगा थे।